ऐं ग्लौं झरत्यै नमः ॐ ऐं ग्लौं युवत्यै नमः ॐ ऐं ग्लौं बालायै नमः ॐ ऐं ग्लौं चतुरङ्गफलोद्घटायै नमः ॐ ऐं ग्लौं सत्यायै नमः ॐ ऐं ग्लौं अक्षरायै नमः ॐ ऐं ग्लौं आदिभेद्र्यै नमः ॐ ऐं ग्लौं धात्र्यै नमः ॐ ऐं ग्लौं भर्त्यै नमः ॐ ऐं ग्लौं भरायै नमः ॐ ऐं ग्लौं भटवे नमः ॐ ऐं ग्लौं क्षेत्रज्ञायै नमः ॐ ऐं ग्लौं कम्पिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं ज्येष्ठायै नमः ॐ ऐं ग्लौं दूरदर्शायै नमः ॐ ऐं ग्लौं धुरन्धरायै नमः ॐ ऐं ग्लौं मालिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं मानिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं मात्रे नमः ॐ ऐं ग्लौं माननीयायै नमः ॐ ऐं ग्लौं मनस्विन्यै नमः ॐ ऐं ग्लौं महोद्घटायै नमः ॐ ऐं ग्लौं मन्युकायै नमः ॐ ऐं ग्लौं मनुरूपायै नमः ॐ ऐं ग्लौं मनोजवायै नमः ॐ ऐं ग्लौं मेधस्विन्यै नमः ॐ ऐं ग्लौं मध्यारथायै नमः ॐ ऐं ग्लौं मधुपायै नमः ॐ ऐं ग्लौं मङ्गलायै नमः ॐ ऐं ग्लौं अमरायै नमः ॐ ऐं ग्लौं मायायै नमः ॐ ऐं ग्लौं मात्रे नमः ॐ ऐं ॐ